देख, फेर सोगी। रजनी, उठ ले। के है भाभी, बार बार आके दुखी करण लाग रही है? तो कै बजे जगा ली तू? कॉलेज में कोन जाणा के? वार हो जाएगी फेर तने। आज कोन जाऊं मैं, मेरी तबीयत खराब हो रही है। के हो गया, बुखार चढ़ गया के? बुखार नहीं, पता नहीं क्यों थकावट सी हो रही। फेर तेरे भाई ने कह के गोली दवाई मंगवाऊं के, जा संग नहीं है तो? ना ना भाभी, थोड़ी बहुत देर रेस्ट करूंगी ना, अपने आप आराम लाग जाएगा। देख ले रजनी, कदे फेर तबीयत ज्यादा खराब हो जा, तेरा भाई बास देगा मने। उसने तो मैं आप संभाल लूंगी भाभी, तू टेंशन ना लेवे। ए, तू तो संभाल लेगी, पर मन्ने छोह में आवैगा, नू कह देगा, छोरी का ध्यान ना राखदी तू। किते नहीं कहंदा वो। तू नू बता, खाणे में के बणाया? इब तो किमे ना बणाया, जो तू कहूगी वो ही बणा दूंगी। तेरी ए बाट देखूं थी, मखा उठ ले अर बता ए दे। भाभी, दलिया या खिचड़ी में तै कुछ भी बणा दिए हल्का सा। ठीक सै तो खिचड़ी बणा के ल्याऊं तेरे खातर, तू इतणे नहा ले, गात सिक जाएगा। ठीक सै भाभी। मुझे राम चाहिए, राम दे दो, जिन्हें दाम चाहिए, उन्हें दाम दे दो। ओहो, आज तो बड़ा ही सिंगर बैठा है किमे, के बात है? राम के नाम लेणा के कोई बुरी बात सै? अच्छा, फेर इतने रुक्के मार मारे किसने सुणावै है? पड़ोसन के ध्यान चढ़ रही है। मेरी सासू की जिसी भुंडी शकल है ना, उसी भुंडी बात करेगी। उसने भजन ए सुणाऊंगा के मैं? के बेरा, तेरी भाभी रघु आली बहू ड्योढ़ी पे खड़ी थी, मखा उसने देख के गांदा हो। तो उसने भजन ए सुणाऊंगा के? उसने तो वो सुणाऊंगा, तेरा पीछा जिब छोड़ूंगा जब मेरी लुगाई आ जाएगी। अब भाई रोई रंड के, कै एक लुगाई ल्यावैगा? अरे तू आई नहीं थी ना जब तक की बात करूं मैं। जमा ए बेशरम हो लिया बुढ़ापा में, बहू बेटे आला हो रहा सै, छोड़ दे ये गाणे गाणे इब। उम्र तो बूढ़ी होई है, मन तो जवान सै। ओहो, रहण दे, घणा सा पत्ता बणन नै, जिसा तू सै ना, इसा ए तेरा लाल हो रहा है। उसने के कर दिया भाई? कर के दिया, वो बहू का एक भी कह्या ना मानदा, बेचारी वा रीझ करे ज्या है, क्यों वा किसे की भाण बेटी कोनी, अर आपकी भाण खातर बेरा ना के ल्याण गया ही वे। फेर भाण भाई का प्यार सै उनका। भाण भाई का प्यार तो सै, मैं भी सोचूं हूँ भगवान इनकी जोड़ी न्यूए बणाए राखै भाण भाइयां की, पर वा भी तो बेचारी बाळक सै, उसकी भी सुणाई करणी चाहिए। उसने कित निरसी राखै है, अर मन्ने तो कदे नू कोन दिखी भाई कि वा किसे बात तै उदास सै, किमे चीज की उसने जरूरत सै। तन्ने बतावैगी के वा सारी बात? मेरे ते तो कह दे है, अक माँ न्यू करै है तेरा बेटा। अरे कॉलेज में गया होगा, वा छोरी पीसे मांगै थी मेरे पा। अर तू कह्या करदी ना मेरे ती कि अपणी बात सै, तेरी माँ ती ना बतावै। नुए हुए हैं, उनके बीच में आप ने भी नहीं बोलना चाहिए। मैं बड़न की बात कोन्या कहंदी श्याणा मैं, मैं तो न्यू सोचूं हूँ, ईब तो इनकी आच्छी ढाल बण रही है, कल नै कोई बात हो के बिगड़ ना जा। ज्याए तो समझाऊं थी मैं थमने, कह दे उसने, वा घरां जाण की कह, आपके भेज देगा दो चार दिन। कह देंगे, वो क्या अपणे तै ऊपर सै, इसी किम्मे बात कोनी। चाहे तू कह दे, बेटी जाणा हो जिब बता दिए, मैं छोड़ आऊंगा। और हांडै होगी बेचारी, हम कर ल्यांगे माँ बेटी घर का तो, किमे ना बिजली पड़दी, डांगरां का सै अर घर का सै, या छोरी कॉलेज में चली जा, मैं सारा दिन धरी रहूं खाट पे। इतना सारी बात कह ली ना। हाँ। एक होक्का ठोक ल्या बस। तू इस डुड्डू नै ना छोड़िए, सांस हो के मरेगा। अरे पीण के चाह कोनी मन्ने। और? तेरा हाथ का होक्का बढ़िया लागै है। किसी के हाथ न आएगी ये लड़की, कोई पंगा करवाएगी ये लड़की। तेरी भाभी नै बता तेरी आसंग कोनी, अर तू काम का लाग रही, के बात है? भाई, पड़े पड़े बोर होगी थी, मैं सोचा डांगरां तै पाणी पिया दूं। इसमें कौन सा जोर पड़ा था? जोर ए पड़ै है, जद आसंग नहीं हो नै तो काम नहीं करणा चाहिए। तेरे ती कितनी बार समझा राखी मन्ने। नू कुछ कोनी होंदा। अरे मन्ने थोड़ा बहुत आराम है। तो फेर कॉलेज में चली जांदी। उस टाइम बुखार हो रहा था ज्यादा तेज और थकावट हो रही थी मेरे, इस करके कोनी गई, नहीं मैंने कदे कॉलेज की छुट्टी मारी है के? अर तू नू कह दी इसकी आसंग कोनी, अर या काम का लगा राखी। मन्ने थोड़ी लगाई काम के, मन्ने तो न्यू कही थी आराम कर ले। भाभी ने नहीं कहा किमे भी, मैं अपने आप लाग गई, या घर का काम करण लाग रही थी। सुबह तै काम पर लग रही है, या कोन थकै? तो फिर मैं कर ल्यूं और काम, मेरा के? भाभी, पूरा दिन काम करे है तू भी, तू भी इंसान है, तन्ने भी आराम चाहिए होवे है। तो बावली, तू नू तो देख ले, तेरी आसंग कोनी। और मन्ने तो इसा लागे इसका बुखार हो रहा है, डॉक्टर के दिखाए ल्याओ, गोली की कहूँ थी, जब तन्ने लिए आराम हो जाएगा मेरे नुए। ये बैद ना बणे, जब तन्ने बेरा था अक इसकी आसंग कोनी, तो या खाट में तै उठण ए क्यों दी? अर तन्ने भी बेरा था मैं ब्याणी जा रहा हूँ, डॉक्टर संदीप ने बुला कोन सका थी? तो जी वे जेठ लागे मेरे, और उन धोरे फोन करती के मैं आच्छी लागू थी? तो माँ ती कह देंदी, बाबू ती कह देंदी, वे कर देंदे। बाबू और माँ थे तो कोनी घरां। तू घणे बहाने ना मारया कर। ओ भाई, डट जा। क्यां तै इसके पीछे पड़ रहा है तू? मैं तो एक काम करया करूंगी, आगे तै चाहे मेरी तबीयत खराब हो, चाहे कुछ भी हो, मैं छुट्टी कोनी मारूं कॉलेज की। रहण दे। इसने है ना, ज्यादा काम का ना लगाया कर, समझी? कर ले यो काम। मैं कोनी लगांदी, अपनी मर्जी तै करे, जो भी करे है। ठीक सै। माए। हाँ। सारा ने मेरे ते सुनाण का ठेका ले राख्या के? तू चली जा, मैं भे दूंगी स्यानी। के हो गया? मैं भेण लाग रही, के दिक्कत होगी? दिक्कत मेरा तो किम्मे कोनी होवे, पर तेरे बेटा कै हो जाएगी, जब उसने नू बेरा लाग गया तू काम का लाग रही है। ओ तेरी करे, काम नहीं करां, सारा दिन हाथ पां धरे बैठी रहूं, हाड पाट रहा है मेरा, हैं? ए माँ, उस रजनी की आसंग कोनी थी, अर मन्ने उसते नू कही थी, तू आराम कर ले, काम अपने आप कर लूंगी। बेरा ना वा पाछे तै कुकर चली गई डांगरां धोरे, पाछे तै चली गई डांगरां धोरे, अर भैंसां ती पाणी प्याण लाग गई। फेर के था, हो गया शुरू वो तो 24, फेर के था, हो गया शुरू वो तो 24 घंटे उसकी तो चाबी भरी भराई रहे मेरे ऊपर। फिर के बात होगी? हाथ पां तै लूंजी थोड़ी सी वा, इब तो ठीक सै। अर जा आसंग ना हो, तो हमें ने कोन लागण द्यां बाळक ने काम पे। तू सारा दिन काळा बळद की ढाळ काम करे, जब वो न्यू ना कहंदा अक तू ना करया कर काम, सारे मिलकर करवा ले। ए माँ, कोई बात ना, मैं कर लूंगी। मैं के माड़ी हूँ काम करे तै? अर ऊं भी थमने सारी उम्र कमाया है, इब अपना आराम तै बैठ के खाओ, ऑर्डर दो मेरे ती के करणा के नहीं। अच्छा, तेरे जी कोन्या, तू तो हमने नौकरानी ल्या रखी अड़ै, अक सारा दिन कुर्सी पे बैठे ऑर्डर द्यां तने। काम करण के दिन है मेरे, आराम करण के थारे। कोई बात ना बेटी, माड़ा मोटा काम कर लिया ना, तो ये हाथ पैर चलते रहेंगे ना, जुड़ के बैठ जावांगे। हांडिए फिर हाथ पकड़ पकड़ ठाए हमने। ठीक सै तो, इब तो मैं स्यानी भे दूंगी, तो एक बार रजनी ने संभाल ले। हाँ, संभाल लूंगी मैं, और उसने मैं सुनाऊंगी। बड़ा नहीं तो पकड़ के किम्मे उसने ना कहिए, तू तो सुना देगी, फिर मन्ने सुनावेगा दोबारा। बे, इतनी हिम्मत सै उसकी। ले तू जा, काम कर ले तेरा, मैं गेरूं हूँ या स्यानी। मानना कोनी है ना, सुनवा के मानेगी। जा, जा, जा तू। चल, मेरे ती सुना लेगा किम्मे सुनावेगा वो, और तेरे ती कहेगा तो उसने डर नहीं लगता, नाज कड़वा लागे सै। भूल गए रंग राग और भूल गए इब जक। ताऊ हनुमान, राम राम। राम राम भाई। ठीक सो? ठीक सां, तेरी सुना। मैं तो ठीक सूं, पर ये आपसरी में अच्छे काम तो था नहीं। के हो गया? काल सांझ का पाणी का ओसरा था म्हारा, अर वो पट्टा बज्या और दो डंग रह रही थी। म्हारा 5 मिनट दे दे पाणी की, बोला कोनी देंदा, फट नाका काट्या। अच्छा, फिर मेरे धोरे फोन कर दे रे तू। ए, तू के खेत में था, ले तेरे धोरे फोन कर दियो रो, किसे की मानना तो कोनी, नकटा आदमी हो तो। गलत करया भाई, पड़ोसी के पड़ोसी काम आणा चाहिए, इतना में के बिजली पड़े थी। मन्ने कह दी थी अगला गेड़ा के म्हारा सारा लगा लिए, इब के म्हारा काम चल जाएगा। थारा क्यों ला ले रे भाई, आपसरी में काम आणा चाहिए। अर जो आरे भरणी थी, पाछा खाली नी चालै था। मन्ने तो कही थी ताऊ, पर अगला मान्या तो कोनी। वो कहा करे ना, ईणा की बहू सबकी भाभी। भाई, कोनी इसमें इतना दिमाग, नहीं तो तेरा बाबू अर मैं नुए पाणी चाल्या जांदा, कदे थारे भर जांदे, कदे मेरे रह जांदे। हमने तो कदे मनमुटाव कोनी करया। ताऊ, थारे कारण आण जाण सै, अर जाके यो नू करण लाग्या, घणे भी आंदी 100 बार सोचूंगा, जा या ना जा। नू किस तरह आण जाण छोड़ देगा? मैं धमकाऊंगा उसने तो। अरे एक काम करिए, तेरा आधा पट्टा रह रहा है ना? हाँ। मीचू का ओसरा तड़के, और वो नू कहता लगा लिए, तू ला लियो सारा। चलो ठीक है, बाकी समझाइए। अरे तू क्यां तै भड़क ले रहा है? आगे तने किम्मे नहीं कहेगा वो। अच्छी बात। दूसरा किते उठण बैठण जोगा छोड़ेगा कि नहीं? के दिमाग हो गया बेरा ने। क्या लाग रहा है? किम्मे ना बाबू, तेल ल्याऊं, इब देखूं था इसमें सै के ना। टेमो टेम संभाला है सब किम्मे। बाबू, तमने नू बेरा है, कल पाणी का वार था, उड़ै लाग गया तेल, ज्यादा इब ल्याण जाऊं था। तेरा ध्यान ना तो घर का नहीं, ना बाहर। के करके मानेगा, नू बता। के कर दिया मन्ने? थम नू ही सुणान लाग रहे। कर दिया। वो संदीप उलाहना देण आया था, 5 मिनट वो पाणी ला ले रे, किम्मे घटा था? तो बाबू, अपना टेम हो रहा था। अरे किसे के दो फाट पट्टा रह रहा हो तो लगवा भी दे। दो फाट की बात कोनी बाबू, आधा घंटा फालतू पाणी चलाया उसने, अर फिर भी एक ऊंची टेकड़ी पड़े है, नू बोला इसने और लगाऊंगा। वा क्याहें भी कोनी भरे, उस खातर जिद्दी बांध रहा था, गोड़ी तो मरवाऊं कोनी खेत में। वो किमें बतावै, तू किमें बतावै, मेरे समझ में कोनी आंदी। वो झूठ बोलै क्या थारे आगै? खामखा आपां नै भिड़ावै सै। वो तो झूठ बोल गया। अर उस बहू का कहणा क्यां तै कोनी मानदा? के कोनी मान्या? वा नू कह थी गाम जाणा है मन्नै, क्यां तै नाट गया? तो मन्नै उस दिन नू ए तो कही थी, सलूमणा हो जा, चली जाइए एक दिन। ईब चली जांदी तो किमें होंदा? बाबू। भाण का तो इतना ध्यान रखै है तू। तो घर का काम कौन करेगा? मेरी माँ बणै कोनी, रजनी आधी हाण बीमार रहै। रजनी नै हाथ ना लाण दिए क्यां कै। आगले घर भी जाणा है, किमें सूर सीख लेण दे उसनै। तो उड़ै जाके सीख लेगी, आड़ै रहेगी ना, ऐसे तो रहण दे उसनै। मन्नै गाल सुणवावैगा तू। ओ किमें कोनी सुणाऊं बाबू, कहण की बात होई। मेरी बेबे नै सारा काम करणा आवै सै। नू कहेंगे माँ बाप नै सूर कोनी दिया। अर भाई, अर संदीप अर गेली ना लड़्या कर, इसके बाप गेली अपणा पुराणा याराना है। ओ बाबू, पुराणा याराना है ना, जद्दे उसका हर बार काम आऊं सूं, लेकिन उस छोरे कै कोई गुण स्यान कोनी। ठीक सै, वो तो भुंडा सा मुंह करके गया है। वो जाणबूझ के, अर मैं तेल ले आऊं सूं, थम चालो घर नै। एक ड्राम में भरवा ल्या नै, के पीपियां के चक्कर में पड़ रह्या तू? चालो फिर ड्राम में ठा ल्याऊं। और रोज का काम हो गया यो। नू देखण लाग रह्या, पाड़ैगा के? थू, थू, थू। के बात है? मुंह में कीड़े पड़ रहे हैं थूकै? तेरे ती देख के कोनी थूकदा मैं, ठीक सै? अर कीड़े पड़े तेरे, मुंह में मच्छर पड़ गया था। जा थूकूं हूँ। मैं बताऊं तन्नै, ये टिकलीबाजी छोड़ दे, किमें कोनी लेगा इन बातां में, तेरे ती कई बार समझा रखी मन्नै। तेरे तै के टिकली करूं था? टिकली उन आदमियां तै होया करै जो बराबर के हों। मतलब के है तेरा? मैं फुद्दू माणसां तै बोलचाल कोनी राख्या करदा, ठीक सै? संदीप, तू ज्यादा ना बोल्या कर, कई बार समझा रख्या, उस दिन नाली पे भी समझाया था मन्नै तू। नू करे, एक तो आंगली है ना, या नीचे कर ले, नी या कट भी जा करै, छोड़ दिए। घणा कोनी बोल रहा है, हैं? एक बताऊं हूँ, इस थप्पड़ में ना नाश हो जाया करै, अर घणा हांगै ना, यो भी देख लिए, को फेर टकराइए। तू के टकरावैगा मेरे तै, हैं? अरे मैं बुढ़ड़ा की शर्म कर रहा हूँ, नहीं तन्नै 2 मिनट में पाधरा कर दूं। अरे वाह, शर्म मन्नै मार री है, नहीं तो है ना, तारे धरती पे कोनी पावै। तो उसकी शर्म करे ना, ये काम में कोनी करे, ठीक सै, गाल खाण लाग रह्या। चालदा बण अड़े तै। चालदा बण। बताऊं हूँ, लिमिट में रह लिए वो। सोच लिए। चला जा ना, कूणी गेली जान जाएगी तेरी। वो तो तेरी जागी बे, को दिन बगा है, सांझ तड़का। आगे नै हो ले। अरे मरूंगा धक्का, नाली में जाके पड़ेगा। हाँ, पड़ूंगा। अरे किसे के लिए भाईचारा छोड़ेगा कि नहीं? मन्नै के कर दिया? घणा स्याणा ना बणै। संदीप कै क्यां तै मारे तन्नै? मारने पड़े, बकवास करै था, टिकली करै था वो। तेरे गेल टिकली करै है के वो? और कोनी पांदा उसनै कोई? तो मेरे कानी देख के थूकै था। तो संदीप का जाथर तो देख ल्यो किसाक सै, उसके गैल नू मार पिटाई करणा ठीक कोनी। भाभी, उसका जाथर जाथर ही छोटा सै, जबान तोड़ लाग रही है, लक्षण देखिए उसके जा का। लक्षण नै गोली मार दी इसकै, किसे के लिए मेल कोनी छोड़ै। खेत का पड़ोसी है, 100 बर काम आया करै। टिकली तो यो राखै सै बेफालतू की। माँ, क्यां तै इसके पीछे सारे के सारे हाथ धो के पड़ गए तम। उसके लक्षण भी घाट कोनी, ठीक सै। घणी ना बोल्या करै दादी, तन्नै तो सर पर चढ़ा रख्या है यो। कितना चढ़ा रख्या, जा रे उठ के। उस दिन भी पाणी कोनी लाण दिया इसनै। पाणी लाण नै मैं नाट्या कोनी, थारे ती बताई भी थी या बात। तो आज पीछे ना बोल जाइए छोरे नै किमें भी। तो मार पिटाई थोड़ी माँ किसी समस्या का समाधान हो है, आराम तै बैठ के बतलाओ। ना, ये तो हांगै गबड़ की मारै सै। भाभी, किसे तै दब कै तो कोनी रह मेरा भाई, ठीक है? ना, एक गंडासी ल्या दे तेरे भाई नै और काटदा चालैगा सबनै गली में। या उसकी मेर ले है और वो इसकी मेर ले है, एक सार दे, एक पास दे है। छोरी, ढंग तै रह ले माड़ी सी, बीच में ना बोल्या करिए ना, धमकाऊं जब, ना सर पर लटूरी नहीं छोड़ूंगी एक भी। माँ, छोटा कोनी रह रहा वो, जो तम उसनै धमकाओगे और भाभी के आगे धमकाओगे, काल नै इसके भी जुबान लाग जाएगी। ये रोज के उलाहने कुण ओटेगा, तेरा बाप के इसके? कितने उलाहने कोनी करदा, अगले इंसान में भी तो कमी होया करै नै। उम्र तै बड़ा होया हो, दिमाग तै बाळक सै। ठीक सै, जो थारा जी करै ना वो कर लो, पर मेरे भाई तै किमें कहण की जरूरत कोनी। हाँ, सर पर धर के नाच ले तेरे भाई नै। कर ले काम जा तू भी, कितना ही माथा मार ल्यो, रोज के उलाहने हो गए इसके। और किसे के लिए तो खटाया जा, घर का बाळक सै। फुड़वावैगा तेरा भोभरा किसे पै यो। हांडिए फिर कोर्टां में केस करवांदा। मैं तो आगे तै कह दूंगा भाई, मेरी मानदा ए कोनी, मारो ससुर है। चुपचाप ए खड़े रह गए, किमें बोलै भी के? के बोलूं? तन्नै टाइम तो बेरा कोनी आण का, किस टाइम आणा होया करै, किस टाइम नहीं। अब फिर तू मेरी कमी काढ दे है कि तेरा मुंह बण रहा। तो यार तन्नै बेरा है, मैं आड़ै रिश्तेदारी में आ रहा हूँ, तू चाहे कित तै भी आ रहा हो, मन्नै जब नू बेरा है कि तू रोज 8 बजे मेरे तै मिलण आया करै। आज देख ले टाइम कितना हो रहा, मैंने कॉलेज का भी बंक मारा तेरे वजह तै। तो काम भी हो सकै है इंसान नै यार। किते काम कोनी हो। मजबूरी समझा कर। किमे मजबूरी कोनी, तन्नै बस पीछा छुड़ाणा, मन भर गया तेरा मेरे तै। बस या एक शब्द कहणा होगा तन्नै। एक दिन वो दिन भी दिखा दूंगी जिस दिन तू मन्नै छोड़ के जाएगा, ठीक है? यो दिन उस दिन आओगा जिस दिन मेरी लाश चिता पर लेटी पाओगी। कोई ना, ये डायलॉग तो दुनिया मार ले, जब साथ देणे की बारी आवे है ना, तो अच्छे अच्छे हाथ छुड़ा के भाज जाया करै। पागल, दुनिया तै लड़के तेरा हाथ थाम राख्या है, छोड़ण खातर कोनी हो। अर केपी होरां जिसा कोनी, विश्वास तन्नै करणा पड़ेगा। बात बणवा लो तेरे पे कितनी, बातां तै किसे नै कोनी जीतण दे तू। तो के करूं इब, मन्नै तो बता दे, या गुस्सा शांत भी करे के क्यूकर? मन्नै नी बेरा, काल तू मन्नै टाइम पे चाहिए उरे। अरे यार, मैं तो हर रोज टाइम पे आऊं सूं, एक आधा दिन लेट सेट हो जाए उसके लिए सॉरी, मान भी जा इब। ठीक सै, चाल फिर किमे खुआ ला। खाण खातर ले आया था, ले टॉफी खा ले। तू ही खा इन्हां नै, मन्नै जरूरत कोनी। जा कित सै, मजाक करूं, आजा चल। क्यों भड़क ले रही है यार? किम्मे ना करण लाग रही मैं तो, बस आप ही टाइम पे फोन करते रहा करो, मेरा जी लगदा रहा करेगा। रहण दे, सारा दिन 24 घंटे फोन पे ना लागी रहा कर। अच्छा, जद फोन करूं जद थम दुखी, अर ना करूं जद थम दुखी, यो कोई बात हुई? रहण दे। कौन दुखी होवे है? वो भाभी मेरी सहेली थी, उससे बात करूँ थी। कॉलेज कोनी गई ना 2 दिन तै, तबीयत खराब हो रही, तो इस करके नू कह रही कि ना तो तू फोन करदी ना कुछ। मैं कहा तेरे पे फोन कर लो तो तू जब दुखी है, ना करो तो जब दुखी। तेरी बातां तै अर तेरे चेहरे के हाव भाव तै तो कोनी लागदा, तू छोरी तै बात करे थी। मतलब के है भाभी तेरा बोलने का? मैं छोरा तै बात करूंगी? मन्नै या बात कोनी कही रजनी, बाकी तू समझ जा, समझदार बहुत सै। समझदार तो हूँ भाभी मैं, लेकिन थमने भी मेरे पे भरोसा होना चाहिए कि थारी रजनी ऐसा काम कोनी कर सके। ठीक सै, तबीयत में होया आराम? हाँ, काल कॉलेज जाना है। फिर पढ़ाई कर ले, फोन में लाग रही इतने, 2-3 दिन हो गए छुट्टी मार दी ना, पढ़ाई खुंड रही होगी। ना, उसने यही बात कही कि क्लास चलण लाग रही है ऑनलाइन। ठीक सै, पढ़ ले। मरवा दिया होता तन्नै आज। नू बार बार फोन ना करा कर मेरे पे। माँ। हाँ। एक मिनट, यो काम तो मैं पाछे करूंगी। दो बात करनी मन्नै तेरे तै जरूरी। के बात करनी है बता, कोई ढंग की है बताइए। मैं भीतर कमरा में गई थी। अच्छा। मन्नै देख्या रजनी कान कै फोन ला रही थी। हाँ। अर मन्नै उसकी बात ठीक कोनी लागी माँ। तू समझ सकै ना मैं के कहना चाहूँ हूँ। मतलब तू कहना के चाहवै है, वा किस तै बात करे थी, वो बूझना चाहवै? माँ, मन्नै तो ऐसा लगा वा किसी छोरे तै बतलावै थी। अर मेरे जांदी ए उसका चेहरे के हाव भाव बदल गए, नू डरी डरी ही लागण लागी। अर फिर एकदम पलट गई, नू बोली मैं मेरी फ्रेंड तै बतलाऊं थी, कॉलेज की बतलाऊं थी। हाँ बेबे, फिर उसकी फ्रेंड भी हो सके है कॉलेज की कोई, अगर तन्नै पक्का मोहर ला दी उस पर छोरा ए था। माँ, मैं नू कोनी कहंदी, फ्रेंड तै बतलाओगी तो चेहरे पे पसीने थोड़ी आ जाएंगे, हैं? कामण थोड़ी लाग जाएगी बतांदी बतांदी। मतलब तू बहम करण लागी के मेरी छोरी पे? बहम कोनी करदी माँ, मैं बस नू चाहूँ हूँ रजनी किसी गलत रास्ते पर ना चाल पड़े। है तो अपनी ए, अर मैं उसकी दुश्मन थोड़ी हूँ, मेरी भी ननद है वा। ननद तो सै तेरी, पर तन्नै पहली बार देखी है, कदे पहले भी देखी थी? मन्नै तो आज ए लाग्या है यो काम। बहम तो मेरे कई दिन का ही था, पर आज मन्नै देख ली वा बात करदी। कोई बात ना बेटी, जब तन्नै ये यकीन है तो हमने भी भरोसा हो गया इस बात पे। आगे इसका ध्यान रखांगे और तेरे बाबू ने कहूंगी। माँ, बस मैं नू चाहूँ हूँ कुछ गलत ना हो जा, ज्यां तै थारे तै बताई अर संभाल लियो। संभाल तो लेंगे बेटी, पर तू इसा काम कर, अक उसका कोई सबूत हाथ लागे, ना तो बिना सबूत तै ना तो वा माने नकटी, अर ना उसका भाई। तन्नै बेरा वो कितना भरोसा करे है इस पे। कोई बात ना माँ, ये तो नाई के बाला गाने ही हैं, ईब नहीं तो फिर थ्यावैगी। हाँ, जब कहूँ इस पे निगरानी राखिए, मैं तो कह ना सकदी किमे, नू सोचेगी भाभी ने सिखा दी। सुनगी? ठीक सै। ठीक है, प्या दे पानी और रोटी बना ली के? हाँ। ले, ये दवाई तो भूलेगी, मन्नै दे दे, ले जाऊँ। यो बाळां में लगाण का है, हाथ में ले ही बैठी रहेगी पागल। बाल गिल्ले हो रहे थे, ज्यां तै खोल राखे हैं। अच्छा छोड़, बात करी घर में? तन्ने बेरा है, मेरा भाई कोनी माने, कितनी जिद कर लूं चाहे मैं उसके आगे। तो फिर छोड़ देगी केपी ने? कैसी बात करण लाग रहा है तू? जब मन्ने तुझे छोड़ना होता ना, इब लग छोड़ देती। तू आगे का तो सोच, के करना है बता फिर। आगे का तो जो तन्ने सोचना है ना, तो सोच, मैं तेरी गेल हूँ। मेरे धोरै तो फिर एक ए इलाज है, चल अभी भाग चालां। एक बार तू भाई तै बात कर लेता, के बेरा मान जा। ना ना रजनी, समझण की कोशिश करया कर। या दुनिया प्यार की दुश्मन है, कदे भी ना सोचे अपणे बारे में। ठीक सै। चिंता ना करे, सुबह 5 बजे की ट्रेन है, सीधी हरिद्वार। मन्ने बुकिंग कर राखी है दोनों की। तो इसका मतलब मेरे तै पहले प्लानिंग करके आया था के? अच्छा, प्यार करूँ तेरे तै पागल, प्लानिंग तो राखणी पड़े है। बस मैं रात नै तन्ने लेण आऊँगा, तू तेरा बैग बाग तैयार कर लिए, ठीक है? और फिर आप सीधा आड़े तै दूर अपनी दुनिया में। ठीक है, लेकिन तू मेरे तै वादा कर कि तू मन्ने कदे बीच रास्ते में छोड़ के नहीं जागा। यो हाथ में हाथ इसे बात खातर घाल राख्या है। मेरी दहलीज से होकर बहारें जब गुजरती हैं। अरे, के बाळक आळे काम कर रहा तू ये? बाळक आळे के माँ, वा अशोक आळी छोरी नै मेरी ताऊ के पींग घाल दे, मैं झूलूंगी। अरे रहण दे, पींग पै तै किते पड़ जाएगी छोरी, हो जाएगा उलाहणे का काम है। हाँ भाई। चाला हो गया भाई। चाला हो गया? क्या हो गया रे? इस तै मन्ने पहले ही बताई थी ताई। के बताई थी? अक रजनी नै संभाल ले थोड़ी। कल मन्ने फेर देखी वा उसे छोरे गेल्या। तू किसी बात करण लाग रहा है? भाई समझ तू, कल मैं स्टेशन में जा रहा था मेरे भाई नै लेण, और वो उसे छोरे गेल्या थी ट्रेन में। लो भाई, जिस बात का डर था वो एक काम हो गया। अरे कौन छोरा है, किसका जिक्र हो रहा है, कोई मन्ने नहीं बताओगा? बेरा कोनी ताऊ छोरा तो कौन था वो, लेकिन अपनी रजनी पां ठागी। ट्रेन में देखे मन्ने दोनों, दो दो बैग ले रहे थे। मैं तन्ने समझाया करदा, घणी मुंह ना लाओ उसने, करवा दिया होगा नाश घर का। होगी इज्जत नीलाम। ना जब तो धमकाया करदे, जब न्यू कहंदा मेरी बाहण नै किमे कहण की जरूरत ना है, इब कड़े मुंह दिखावेगा। तो मन्ने के बेरा था माँ ऐसा काम कर देगी। इतना लाड प्यार भी अच्छा कोनी होंदा। हम तो माँ बाप थे, हम भी दाब कर रखा करदे उसने। उसने धमका दे दे तो भी छो मानदा मारती है। तेरी वजह तै बाजी है, सारा तेरा करया धरया है, घर का नाश कर दिया तन्ने। क्यूकर मुंह दिखाओगा बाहर गली मोहल्ला में? लिकड़ ले देखा, 70 ढाळ के ताने सुनावेंगे तन्ने। और उस बेशरम नै जमा ए शर्म कोनी आई, हैं? भाई का लाड का नाजायज फायदा ठाया उसने। स्याणा, इब के करां? कर दी अपनी तो इज्जत खराब उस छोरी नै। माड़ी सी भी शर्म नहीं आई। अक मेरे घर क्यां नै कोई बोलण भी ना देगा। करणा के है इब? रो बैठ के अपने कर्मां नै। माड़ी सी भी शर्म नहीं आई इसनै। अक ले मेरी भाण नै समझा कर राखूं मैं। कद्दे घर के बारे में नहीं सोची। बेटा सदा ए न्यू नीची गुद्दी करे हांडैगा इब। कटवा गी तेरी भाण नाक तेरी, कोनी बोलण जोगा छोड़गी। जिंदे जी मर गया आपां तो। इस बहू नै मैं चालूं, तम रिपोर्ट अपोर्ट कटवा लो। ये बहू नै पहले भी कही थी मेरे ती, माँ इसनै संभाल ले। जब भी मखा बेटी कोई बात ना, सुधर जाएगी। मन्नै के बेरा, यो कलंक लगा के जागी म्हारै वा माणस खाणी। इस घर में कोई उसका नाम नहीं लेगा, और आएगी तो बड़न नहीं देनी दोबारा। इन दिनां नै देखे तो भगवान किसे कै बेटी दियो ए ना, जो परिवार की इज्जत खराब करे है। क्यों रो उस खातर? वा किमे समझी नहीं आप नै, इज्जत के बारे में किमे नहीं सोचा उसने। मैं उसके बारे में ना सोचती, उसकी मारी ना रोंदी, मैं मेरी इज्जत की मारी रोऊं हूँ। कह देंगे कुएं में पड़ के मरगी। कल नै दो दो आने की लुगाई कोनी बोलण देंगी मन्नै। मैं लुगाई पै हाथ कोनी ठाया करूँ, प्यार तै समझाऊँ हूँ, लिकड़ ले बाहर तै। गलती के है मेरी? गलती तो बता दो ना एक बार। तेरी गलती? मेरे पै विश्वास करया या, अर मेरे तै प्यार करया या। मतलब? मतलब तू सिर्फ टाइम पास थी मेरे खातर। अब मेरा मन भर गया, तू जा सकै अपने घर बस। कैसी बात करे है तू? शर्म लिहाज है या नहीं है? अपना घर छोड़ के आई हुई हूँ मैं तेरे लिए। फिर के करां? मन्ने जरूरत थी, मन्ने बुला ली, मेरी जरूरत पूरी होगी। तो मैं कोई चीज कोनी कि जिसतै तेरा मन भर जा। प्यार करा था तेरे ते, अपना घर परिवार सब किमे छोड़ के आई हूँ तेरे लिए मैं, और तू नू करेगा मेरे गेल? तो प्यार तन्ने करया था बावली, मन्ने तो बस तू अपनी साजिश की शिकार बनाई है। इतना गिरा हुआ निकलेगा तू, मन्ने कदे सोचा भी कोन था। तो और के करदा, किसे का बदला लेना था तेरे ते। बदला? हाँ। किस चीज का? संदीप, आइए एक बार। हाँ। मैं इसका मामा का छोरा हूँ। क्या हो गया संदीप, क्यों बुलाया इतना अर्जेंट फोन करके? भाई, नू बुलाया हूँ मैं, वो डिम्पल है ना म्हारा गाम आला, उन्ने गाल का मां मेरे थप्पड़ मारया है। तो थप्पड़ का दर्द ना इतना हो रहा है, बर्दाश्त नहीं हो रहा, उसका मन्ने बदला लेना है। फिर बालक बुलकां पे देही दाही तुड़वानी है और किमे? देही तो मैं तुड़वा दूँ बालकां पे, तू इसा जख्म दे दे, जिंदगी भर याद रखे। इसा जख्म? मैं समझा नहीं, साफ साफ बता। उसकी एक बाहण है, रजनी नाम है, और कॉलेज में पढ़े है। अच्छा, इसका मतलब कबूतरे की पांख पाड़नी है। हाँ। कोई ना संदीप, टेंशन ना ले, यो तेरा भाई कद काम आओगा तेरा। इसा काम कर दूंगा, खा ना कुत्ता खीर। बस तो, जब ये थप्पड़ का दर्द ना मेरा सहन होगा, इतना मन्ने बर्दाश्त नहीं है। तू मेरे धोरे उस छोरी का फोटो भेज दे, कौन सा कॉलेज में पढ़े है, वो भेज दिए, ठीक सै? कोई ना, मैं व्हाट्सएप कर दूंगा तेरे धोरे। अरे मैं मेरा सामान ठा ल्याऊँ, कोई दिन थारे गाम में रहूँगा। अरे बेशक रही जा तू, ठीक सै। बस, ठीक सै। अर तेरे गेल प्यार का ढोंग सिर्फ इसके कहण पर करया था मन्ने। तेरा भाई ने थप्पड़ मारा था और उसका बदला लेना था तेरे ते। कि वो साबत उम्र रोवे, गांव वाले उसने ताने गेली कोसे। क्यों? तन्ने ऐसा कदम ठा दिया, उसी गांव में, गुआंढां में किते इज्जत कोनी रहे। वाह संदीप, एक थप्पड़ बद्दल किसी छोरी की जिंदगी खराब करवा दो तम, तमने कोई फर्क कोनी पड़ता। अच्छा, और मेरा चौक में थप्पड़ मारा। तो मर गया के? तो मर गया था के या धरती पे तै खो गया था? था तो धरती पे ही, तो उल्टा मार देंदा उसके। आवाज नीचे। इब तो खाली जाण की कही है, सही सलामत चली जा। फालतू बोलेगी तो देख ले तेरी हालत क्या होगी। क्या उम्मीद कर सकूं मैं तेरे ते? जिस इंसान का ईमान कोनी होंदा ना, वो इंसान, इंसानां में गिनती कोनी होंदी उसकी। हमें उम्मीद करनी भी कोनी। उसने इसकी गाल पर थप्पड़ मारा था और मन्ने उसके आड़े। आज बदला पूरा होया है। सॉरी डार्लिंग, जा सकै है। लो मान लिया हमने, है प्यार नहीं तुमको, तुम याद नहीं बात में हमको, तेरे गेल बिताए हुए पल हम याद रखूंगा हमेशा। नहीं तुमको, बस एक दफा इसे दूसरी सेटिंग ना बताऊंगा। देखो किस तरह जिया करती हो मेरे गेल। भाई रे मेरे तो लाड करणिए मरगे। के हो गया? मन्ने बताओगी किमे? नू मुँह सुजाए बैठी। के बताऊं मैं तन्ने? मन्ने तेरे गेला बात ए कोनी करनी। उठ कर चलता बण उरे ते। किसी बात करे है? एक के तो मेरा भाण सै लाडो कोडो, उसे ते ना पूछूंगा तो किस ते पूछूंगा? मन्ने ना बेरा, ठीक? मन्ने तेरे ते कही थी कि मन्ने रक्षाबंधन पे 2000 रुपये चाहिए, पर तन्ने के करया? 1 रुपया भी मेरे हाथ में कोन धरया। देख, कर दी ना वा माड़ी बात। तेरे ते सूट दुआ के दिया था मन्ने, बेरा कै का पड़या था? 3000 का, अर तू 2000 ने रोण लाग रही है। तो सूट तो अलग होया करे अर पीसे अलग होया करे, मन्ने तो पीसे भी चाहिए। हाँ तो ले लिए, मैं के नाटूं हूँ। तो दे। तो इब एटीएम तै कढवा के ल्याके दूंगा। देख, सै कोन, तन्ने बेरा। मन्ने बेरा है, नू ही झूठे लपोसे मारे है, फेर पाछे नू कह देगा, बेबे सै कोनी, आड़ा खर्च हो गए, आड़ा खर्च हो गए, बस। ए तो लाडली, ला दूंगा शाम ने, तू इतनी भड़क ना लिया कर। जे नहीं ला के दिए ना, तो देख लिए, आज के बाद तेरी कलाई पर राखी कोनी बांधूं कदे भी। किसी बात करे है, यो दिन भगवान क्यों दिखावै मन्ने? अर जे इसी बात कदे होगी ना, तेरा भाई कदे जिंदा कोनी पावे। भूल जाना तू मुझे, जिंदगी संवारना, याद ना करना मुझे, हंस के दिन गुजारना। माफ कर दे अपनी बेबे ने, गलती होगी। रजनी, तन्ने मेरे लाड प्यार का नाजायज फायदा उठाया, गलत करया। इस गाम समाज में मैं मुंह दिखाण लायक कोन रह्या। भाई, कर दे तेरी बाण ने माफ, हाथ जोड़ू हूँ। रजनी, मन्ने तू माफ कर राखी बेबे, जा इब तू रह उसके गेल, बिता तेरी जिंदगी। किस गेल रहूं भाई? उस गेल जिसने सिर्फ तेरे ते बदला लेण खातर मुझे इस घर ते भगा के ले गया, जो संदीप के तन्ने रापट मारा, इस करके उसने मेरी गेल यो सब करया और छोड़ दिया मेरे। रजनी, यो कदम ठाण तै पहले तन्ने अपणे भाई कानी कोन देख्या, अर ईब कोई फायदा कोनी। क्यों? बस कुछ नहीं बता सकता मैं तन्ने। बता कोन सकदा भाई, मन्ने बेरा है, गलती मन्ने इतनी बड्डी करी है, उसकी कोई माफी कोनी होंदी। अर सही है, तू मन्ने माफ करिए भी ना, अर मेरी सजा भी शायद यही है कि मैं अपनी जान दे दूं। भाई, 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 एक बार उठिए भाई, मन्ने बात करनी तेरे गेल, माफी मांगनी है। मैं तो तेरी बाट में खड़ी सूं रे, मेरी आण बंधा दे धीर, तेरे पोंची बंधण आई थी, मेरा बहे आँख्यां तै नीर, आ जा रे मेरी माँ के जाए, ओ आ जा रे मेरी माँ के जाए। राम राम दोस्तों, तो वीडियो थामने म्हारी देख ली, इसमें मैंने के दिखाण की कोशिश करी है कि आजकल की जो युवा पीढ़ी है, वा प्यार व्यार के चक्कर में पड़ के घर तै पाट आ जा हैं और उन रिश्ता ने खत्म कर दे हैं जो भगवान ने उन तक दे राखे हैं। और यो सब होता है उनके जो घराले उनने छूट देवे हैं, वो उनका नाजायज फायदा ठावे हैं, जबकि वा छूट सिर्फ उनकी पढ़ाई लिखाई और कामयाबी खातर हो है। अब इसमें ही देख लो, एक भाई ने अपनी बहन के ऊपर कितना ज़्यादा विश्वास करया, लेकिन उसने क्या करया, उसका भरोसा तोड़ के किसी और के साथ चली गई। अरे, ये दो दिन के चोचले हो हैं, दो दिन बाद वो छोड़ के चला जा है, थारे पास कोई ऑप्शन कोन बचदा, थामने फिर वही घर आले याद आवे हैं, लेकिन तब तक शायद देर हो चुकी है भाई, जिस तरह इस स्टोरी में होया। अरे थम नू देखो यार, किसके खातर और के करण लाग रहे हो? वो 25 साल, 30 साल का माँ बाप का प्यार, भाई का प्यार, भाभी का प्यार, वो तो थमने अच्छा कोन लगदा। और उसकी मीठी मीठी बातां में आके और थम इतने गलत कदम उठा जाओ हो कि बाद में थम इन्हें पछतावा का मौका भी कोनी मिलदा रहे। तो हम तो नुए कहांगे भाई, इन रिश्ता नै बांध के राखो, क्योंकि ये थारे पर विश्वास करै है ना, तो इनका विश्वास कदे ना तोड़ो। और भाई, इसमें एक छोटी सी कोशिश और करी गई थी म्हारे द्वारा कि एक मतलब हल्का सा लड़ाई झगड़ा होया था संदीप का और डिम्पल का, तो उसमें उसने उसकी भाण के प्रति देख कितनी गलतफहमी पाल दी, मतलब कितना गलत करवा दिया यार। बदला लेण खातर थामी इतने नीचा गिरोगे के? ना, गलत है भाई। थारा गेल देख लियो, गलत करोगे ना थाम किसी के साथ, तो गलत थारा गेल भी पक्का होगा। म्हारी या छोटी सी कोशिश थी, किसी लागी कमेंट करके जरूर बताइयो। जय हरियाणा, जय भारत।